सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केऊं, एक घोड़ो, इत्तो सुंदर घोड़ो, तो व्यापारी लेन आवे राजा रे दरबार में, तो वो राजा साहब किकर तो बिन घोड़ा ने खरीदे और राजा साहब रे मेलां रे मांई वो किकर रेवे और किकर वो घोड़ो पाछो मिनख बणे। तो वो मिनख बणे नी, तो राजा रे आगे एक राजकुमारी, इत्ती सुंदर लड़की, जको तो नी और दासी, बिने किकर पनीज न जावे, अन घोड़ो किकर पाछो जावे, जिनी बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो आ बात मैं हमें हरू करूं, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो इत्ती घोड़ा री बढ़िया बात है। तो बू हमें मैं बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू उठे राजा साहब रेवे, प्रजा पाले, पराया दुख काटे। तो बू राजा साहब रे एकाएक लड़की, लड़को हो कोनी। तो बिने लड़की रो लाड राखे, बू लड़का रो राखे, बन्नो बत्तो राखे। तो बू अड़ने काई करियो, कांगरू देश हूँ बोपारी आवे है। बोपारी एक घोड़ो लेन आवे। आयो। एक घोड़ो लेन आवे बू बेचने वास्ते। हाँ। तो बू की जगह लावे? राजा रे गढ़ में। राजा रे गढ़ में। तो राजा रे कने बू हरदम राय चक्कर रेवतो। रेवतो। जित्तो कित्तो मानखो हेवतो न गांव रो, बाहर रो, हाँ। सब शहर रो तो राजा साहब कने आवता। हाँ। तो बू बुठे हगळा बैठा हतायां करे, अड़ने बो बोपारी घोड़ो लेन उठे राजा रे दरबार में जातो रियो है। तो राजा साहब री बू मीट पड़ी एकदम घोड़ा माथे न बोपारी माथे। ओहो। तो हगळा देखे रे, राजा साहब देखे कड़ने। कड़े देखे है। तो राजा साहब बू उड़न देखे एक निजर, तो निजर अटी अटी करे कोई नहीं। तो हगळा ही जोयो रे के राजा साहब एक ठोड़ एक ठोड़ काई। काई देखे है। हेंग बू प्रजा देखे। अच्छा। तो हगळा री आंख्या ठेर गई है जटई। क्यों रे, इत्ता बढ़िया घोड़ा उबा राजा साहब रे घरे। हाँ, बत्तो बत्ता। बत्तो बत्ता घोड़ा उबा। हाँ। और एड़ो घोड़ो तो कदी देख्यो न कोई भले देखां के। देखां। इत्तो सुंदर फूटरो घोड़ो। हाँ। तो बू राजा साहब री आंख्या है जटी ठेर गई है। राजा साहब मन में विचार करियो रे राम जी, लेऊं तो इन घोड़ा ने। लेऊं हूँ। इने खरीदूं। हाँ। कणा तो इन घोड़ा ने मैं लेऊं। हो, कणे जक पड़े। कणा मने जक पड़े है। पड़े। तो बोलिया कियो राजा साहब, कियो रे भाई, तू ही जावे। हाँ। ओ घोड़ो लियोड़ो। लियोड़ो। कियो भाई मैं बेचने जाऊं हूँ। तो कियो भाई मने दे दे। हाँ, हो। कियो राजा साहब आप ले जा कोई ने। तो कियो भाई तू यूं किकर बोले? ओहो। मैं राजा साहब हाँ। हाँ। म्हारे कने काई कमी है? काई कमी जो यूं किकर बोले? म्हारे तो बेमाता कोडू दळे। दळे। एक एक घड़ी में लाख लाख री काढूं। काढूं हूँ। एने थू के ले जे कोनी, कित्ता घोड़ा खरीदणा जित्ता मैं खरीद लेऊं। तो राजा साहब थे घोड़ा खरीद सको, हाँ। पण ओ घोड़ो थारो ले जे को ने। इनी कीमत बताऊं। वाह। तो कियो बता? बता। इना मैं है गुण बताऊं, हाँ। जणा थारू ले जे कोई ने। तो भाई बता, तू बता जी की बात कर फटाफट। तो कियो एक तो म्हारे इनमें गुण है, चारो नी चरेला। चरेला। के जणा? हाँ। के वो तो दाखां, बिदामा, काजू। ओहो। एने गाय रो प्योर दूध पिए है। एने दाखां बिदामा खावे। खावे। इतनी मंजूर है? हाँ। के हाँ, इतनी मंजूर है भाई। ऐसा। मैं तो थाने तो कह जूं कर। इनु बता खाड़ दे। इनु बता खाड़ दे, राजा रजवाड़ा कम कोनी है। हाँ। एन जण के पचे, पचे काई के को सवार नी उंदे थाने किन्नी माथे। ओहो, असवार नी उंदे। एक नी असवार उंदे कोई नी। ए म्हारा घोड़ा रा गुण है, लेता हो तो। हाँ सा। नी म्हारो घोड़ो मैं धके ले जाऊं हूँ। तो कियो के फूटरपा वास्ते छाईजे राजा साहब कियो म्हारे तो। हाँ। मेलां रे माई अठे गढ़ रे माई। हाँ, नी करनी। एन पचे थारे अठे के छांदड़ी आंदड़ी में नी बंदेला। हाँ। थे पतरा में बांधो रे कोटड़ी में बांधो, म्हारो घोड़ो नी बंदेला। नी बंदेला। के जणा, हाँ। के बढ़िया लकड़ी रो एक बढ़िया महल जो छुणाओ। छुणाओ, उठे बांधो। इनो मकान छुणा, हाँ। और उठे बांध देवो। देवो। हाँ। तो कियो भाई हगळा मने मजूर है। मजूर है। तो पया? हाँ। के 9 लाख रुपयो। लेऊं हूँ। तू 9 रा 10 लाख ले जा। ले जा। पण ओ घोड़ो मन्ने दे दे। मने दे दे के। हाँ। बिन घोड़ा ने ले लियो बू। ले लियो। तो बू गांव रे मायने अफवाह फैली तो बाई ज। ओहो हो हो, इत्ती होबा हुई बून कियो रे लोग कियो घोड़ो इत्तो बढ़िया राजा रे कोई देख्यो न कोई देखां। देखां है। इन घोड़ो देखने। हालो। तो राजा साहब बू बे टोले टोले आवणी हरू है। जी, टोला टोला है देखने। देखने वास्ते। अच्छा। राजा मन में विचार करियो रे मारे घोड़ा रे निजर लगाय दे। तो बाने कहियो बू धके हाली बालदी घणी रियड़ा। हाँ। बे आगे ठाण बोलण आला, चारा नाकणिया, पावणिया। अच्छा। पण बू बे तो एक नी मांय आवन दे को। राजा साहब के हाँ, हमारे मांय नी आवणो। नी आवणो। तो वो लोग उपराड़े देखे। उपराड़े देखे है। लकड़ी रो बढ़िया बुल्ला। हाँ। है ना मेल छुणाई दियो। बड़ो बढ़िया बढ़िया बणे देखे जिसका नाम। अच्छा। के भाई मारो घोड़ो अठे बंदी। बंदी। एन बू बो काई कियो भळे के खावेला के तो कांसी री थाली रे मायने। हाँ। काजू बिदामा। ओहो। मारो घोड़ो जीमेला। ओहो। एन नी वे कांसी री। हाँ। तो भले चांदी री वो। वो कियो चांदी रो थाल कराई देऊं। वाह। बाल्टी चांदी री बनवाई देऊं। राजा साहब कियो मारे काई कमी है? कोनी, कोनी। तो बू सोनार कन जा, मोटी बाल्टी ले आ। चांदी री। एने चांदी री थाल लेन आय राजा साहब तो। अच्छा। एने बू आ गाय लेन आया, बढ़िया देखी तो 5-7 किला दूध री। हाँ। के भाई मारो घोड़ो पी उन टेम तैयार है। तैयार है। यूं करियो बू, हमें बाने धके पावण आला ने, चारण आला ने, दो चार जणा ने राख दिया। ओहो, हाजरिया। हाजरिया। अच्छा। तो बू बारी राजकुमारी मेलां में रेवे। रेवे है। तो बे बात राजकुमारी ताई पहुंच। पहुंच गई बात। कियो थारा पिताजी, बे दासियां बातां करे के बाईसा थारा पिताजी घोड़ो काई लियो है? ओहो, एक चीज ली है। एक चीज ले ली है। ले ली। एड़ी तो म्हां तो कोई देखी न कोई भले देखां, भगवान भले बतावी कोनी माने एड़ो। अच्छा। इत्तो खूबसूरत घोड़ो है। खूबसूरत। पण बिना गुण बतान गया के एक तो चारो नी चरेला। हाँ, हाँ। दाखां, बिदामा, काजू खावेला। खावेला। हैं, कोई सवार माथे नी हेवेला। एक है नी हे सके सवार माथे। अच्छा। जण घोड़ो लेवो तो देऊं ने देऊं कोई नी। थारा पिताजी तो कियो जी हुंकारो भर लियो। भर लियो। वो विने लड़की रे मन में है गई। कियो जण आपा ही देखन आवां के एड़ो कड़ो घोड़ो है के। ओहो, हालो। बा लड़की बू दासियां चार हाथे रेवे बिन हरदम। हाँ। तो के मारे पिताजी ने बुलान लाओ। लाओ। पिताजी आया ऊपरे। आया। कियो थारे बाईसा बुलावे। बुलावे। तो बू बिने बेटो है जो समझता। हाँ। तो धम धम करता ऊपरे आया अन कियो बोल बेटी, मारू काई काम? पड़ियो है। तो कियो पिताजी आपरो हुकुम हुवे। हाँ। तो मैं घोड़ा ने देख सकूं? देख सकूं। भाई इत्तो मानखो देखन गियो। हाँ। तो मैं ही थारी कंवरी हूँ। कंवरी हूँ। तो कियो बेटा थने कुण ना दे? ओहो, जाओ देखो। आ भली खुशी करता। देखो। तो वो बा 20-21 बरी। हाँ। बा छोटता की हती नी। हाँ। जणा आपरे पिताजी रे हाथे घोड़ो रहती जण बा घोड़ा रे माथे चढ़ती। असवार रहती। असवार रहती। हाँ। बा घोड़ा घुमान आवती। हाँ। मोटी हियां पछे बिन बारे जत्ती कोई नी। बा टाबर बुद्धि बा हेंग ही केड़ी बू। हाँ, टेलावती घोड़ा। घोड़ा टेलावती। हाँ। जण बू बा लड़की काई करे के हमें के मैं जाऊं देखण वास्ते। जाऊं। जण बे पिताजी काई कियो के भाई नी वे नी तंबू ताण दो। ओहो। तो आगे बू थाने ठा ई जे पड़दा हा। हाँ, हाँ। पड़दा हा, जण काई कियो बे पिताजी के भाई नर नांव रो मारो मुंडो नी देखे बेटी। हाँ, हाँ। जको थे पड़दा लगाई दो। लगाई दो। और बिने लकड़ी रो मेल बणायोड़ो नी। हाँ। उठे घोड़ो देखने जावे जिते चार दासियां हाथे जाती। रे वो। तो वो चार तो दासियां, बिना माताजी। हाँ। और बा राजकुमारी जावे। जावे घोड़ो देखने। देखने। तो वो चारूं मेर पड़दा करेड़ा। हाँ। बा जान देखे न बू इतो फूट रो घोड़ो देख्यो वे तो घड़ी देखे जड़ो। देखे जड़ो। बो हिसे बू यूं ऊबो ऊबो। हिसे है। बा लड़की कियो रे घोड़ा घणा ही देख्या, पण एड़ो घोड़ो नी देख्यो। हाँ। हे भला भगवान, कोई बेमाता निकमी बैन घड़ दियो। घड़ियो है। इतो फूट रो खूबसूरत। रूप घालियो। इतो रूप घालोड़ो इन घोड़ा रे मायने। हाँ। तो बू बे थाली भरीड़ी पड़ी बिदामा री न काजू री। ओहो, चांदी थाल में। चांदी रो थाल। हाँ। बा आप हथाली में ले। हाँ। एने घोड़ा ने चुगो देवे है। बिन चरावे। हाँ। काजू बिदामा चरा चरू। हाँ। बाल्टी उठा, एन बिने पाई। पाई दियो दूध। दूध पाई दियो, बाल्टी भरेड़ो 5 किला। हाँ। वो तो गट गट दूध पी गयो। वो दूध पी लियो, बू बे बिदामा दाखां खाई ली। खाई ली। बा कियो रे, मैं तो घड़ीक भरी मैं तो सवार है हूँ के। हैं के असवार है हूँ। हाँ। बाने दासियां ने कियो, दासियां के हाँ। के मारा पिताजी बिने लियो नी घोड़ो। अच्छा। उठे कोल करियोड़ो है। करियोड़ो है। के कोई सवार नी हेवोला। नी हेवोला। मारा पिताजी ने मती केजो। ओहो, मैं हूँ होशियार। मैं इन माथे असवार। थोड़ी दूर असवार हूँ के। हाँ। हैं थोड़ो इन मई मई घुमाऊं के मकान में। हाँ। हाँ। पण मैं इण घोड़ा माथे असवार। म्हारा पिताजी ने कह दियो, ओहो, तो थाने घाणी में घालां अन पिलाई दूंला। पिलाई दूंला। घाणिया चीकणी कराई देऊं। तो बे कियो, मैं क्यों केवां भाई? हाँ। थारो घोड़ो। हाँ सा। थाणा पिताजी राजा साहब, म्हां तो कां कोई नी। भली पूरा ले जाओ कन बाहर घुमान लाओ, मैं क्यों ना दां? हाँ। तो बू बा तो असवार हे गई। असवार हे न बू फाची हेटी उतरी। उतरी। हेटी उतरन बा तो आपरे फाची महलां में जाती री। हमें बो घोड़ो काई करे, बा चरान गी नी। हाँ सा। बे आवे चरोना चरबादार। हाँ। बो तो मुंडो ही देखे कोई नी। बू हम बताऊं बता आवे चरवने तो बो तो घोड़ो तो मुंडो ही देखे कोनी, दूध ही पिए कोनी। हाँ, हाँ। एक दिन यो, दो दिन यो, तीन दिन ये। तीन दिन या बू बे हमें मते पड़ी नावे राजा साहब कने। हाँ। कियो भाई जे घोड़ा रे के हेगो, तो आपां ने मार दे। आपां ने मार दे। तो बू बे मते पड़ी जावे। जावे। कियो राजा साहब फिरियाद, राजा साहब फिरियाद। फिरियाद। कियो भाई केणी फिरियाद लाया? ओहो। के केणी काई फिरियाद लाया, थारो घोड़ो आज तीन दिन या मैं मेहनत कर करन खाया है। ओ, खावे कोनी काजू बिदामा। काजू बिदामा खावे नी, दूध पिए नी। अच्छा। हैं? के दूध पिए नी, काजू बिदामा खावे को नी। तो बू राजा साहब रे एकदम धूजणी बढ़ गई है। के भाई मैं इतो मूंगो घोड़ो लियो, अन म्हारा घोड़ा रे यो काई? कोई निजर लगाई दियो, म्हारा घोड़ा ने कोई खायगो? राजा साहब दौड़ड़ा जा उड़बणा पगां ई। हाँ। धके जान घोड़ा ने देख के हंभाळे तो बू बिने की तकलीफ ही कोनी। बे धकी में घणा ही बुलाया, हाँ, तो घोड़ो तो चारो ही चरे कोनी। नहीं, खावे कोनी काजू पिस्ता। काजू पिस्ता घोड़ो खावे कोई नहीं। ना दूध पिए। हाँ। तो बू एक राजा साहब बोले, हमें वे ओरता करे। करे है। कियो रे राम जी, आपां किनी बतायो कोनी घोड़ा ने। में करे ओरता। ओरता करे। इतना दिन ये आपां रो के घोड़ो। हाँ। काजू खावे, बिदामा खावे, दूध पिए। माई राखां। एन मेलां में राखां। हाँ। एन बात काई है के? वही है। तो वो एक बूढ़ा बादशाह बे रोजीना घोड़ा ठाण बोरे नी। बे आया। बे बादशाह आय। गए। कियो राजा साहब, सौ ही गुना माफ है, थाण कन है जकन हेंगान बाहर काढो। ओहो। हैं के सब थाण कन रेवे नी, जिने उठ बारे थोड़ी दूर बाण देवो। मैं केऊं जको एक बात हुणो जणा वे। हाँ सा। मने माफ करो जणा तो केऊं। हाँ। न्या मैं तो केऊं कोई नी। तो कियो बादशाह, थाण बीचे म्हार बीचे राम धर्म है, मैं थाने, हाँ, ओवड़ो ही दूं कोनी। नी दूं, माफ है। माफ है, थे वे जड़ी मने बात बताई दो। तो थाने बात बताऊं, जणा मैं थाने बात केऊं, थारी बाई I अठे। आई है बाई सा। बाई सा आया राजकुमारी। हाँ सा। चार दासियां हाथे। हाथे। और थां राणी सा हाथे। हाँ। बाई सा आवता हथाली रे मायने इने चरोयो के। ओहो। घोड़ा ने। हाँ सा। दाखां, बिदामा। हथाली रे मायने चराया। चरायो। और दूध पा। एन बे तो सवार हे। असवार हिया के। हाँ। हैं के असवार हिया। हाँ। इमे झूठी वे तो थारे बाईसा ने पूछ लो। पूछ लो जाए। जान पूछ लेवो। लेवो। बाईसा आन गया जा पछे तो चारो एक बिदामी छाकी को मुंडो ही नी दियो। मुंडो ही नी दियो। हाँ सा। एन बू बे राजा साहब धम धम करता मेलां में चढ़िया। गया। जान कियो राजकुमारी बाईसा, कियो काई पिताजी आप मेलां में? हाँ। इता हाण पाण हेड़ा। हेड़ा। मेलां में कीकर? आया हो। तो बेटा थने बात पूछूं के? पूछो एक बात। तो पिताजी बोलो, काई गलती करी? मैं तो के नर नाव रो मुंडो ही नी देखियो। हाँ, हाँ। के नी, नी, मैं थने एक बात पूछूं हूँ। तो बोलो, काई बात पूछो? हाँ। के आप घोड़ो देखने गया? गया है। के हाँ, घोड़ो देखने गया। तो हथाली रे मायने काजू बिदामा खाड़ी? के हाँ। खाड़िया। दूध पायो? के पायो। पछे? के पछे मैं सवार हुई हूँ। असवार हुई 5-10 मिनट। ओहो। तो बेटा, हमें तू फाची जा दकणी के। जा। तो थारा हाथू खावे के नी खावे? खावे के नी खावे? तो वो घोड़ो रीस करियोड़ो बू बिन माथे, लड़की माथे। बू बा जान हथाली रे मायने बा खाड़ी काजू बिदामा दाखां। खाई लिया। घोड़ो तो चर है। लियो। एन 5 किला दूध पायो पीगो। हाँ। तो राजा साहब कियो रे के नी वे नी। हाँ सा। तो आपा म्हारी राजकुमारी रेवे। रेवे है। उठ मेलां में पाड़ एड़ो भले हगी लकड़ी रो बणाई देवां। जो म्हारी बाई बुठ चराबो करी। चराबो करी एक फाड़ है। म्हारी बाई रा हाथू खावे जण पछे काई आगी थोड़ी म्हारी बाई। हाँ, काई जोईजे। जण काई। जोईजे। तो बू धम धम करता बिने ऊपर लेगा घोड़ा ने। हाँ। एन वो हगई मेल पाड़ बणाई दियो। बणाई दियो। ए राजकुमारी ने कियो आपणे बढ़िया सेवा करो। करो। एन बढ़िया इने अच्छो जिमाओ के। जिमाओ। तो राजकुमारी तो बू आपरे विने हथाली में चराई देवे, हाँ। पाई देवे। हाँ सा। ए दूध पाई देवे तो बू बा राजकुमारी ही। ही। कम माया कोनी। कोनी। हेंग दिन बारू सेवा पूजे पूग आवे। नी आवे। बाने तो पाणी रा दासियां पावे। हाँ। हाँ। तो राजकुमारी रे आगे बू चार दासियां रेवती। रेवती ही। एक चंपा नाम री दासी। हाँ। तो बा राजकुमारी कांई कियो चंपा नाम री दासी ने? हाँ। बिने गज गज बाल मोटा मोटा बू। मोटा बधेड़ा। ए मोटा मोटा बाल बधेड़ा। हाँ। कियो के मैं तो काई हेगी के। हेगी हूँ। नी तो हेंग दिन मारू चराईजे, नी पाईजे। हाँ। मारो तो हेंग दिन थे पग मसळो। मसळो। जको थू इने चरा न थू पा। पा। बा आपरे कांई करे, बढ़िया शोभा सींट बचेड़ी पाड़े बू। हाँ। बिने घोड़ा ने पावे, चरावे। चरावे। एन बा उठ खन्ने आडी है। जावे है। बा चंपा नाम री बू दासी। हाँ। यूं करे बू एक दिन कांई करियो के समाजो गयो रात रा जो बो लड़को बण है। गयो है। तो बो घोड़ो लड़को हो राजकुमार। हाँ। बो कमती माया कोनी हो। कोनी हो। बो कांगरू देश रो बू राजकुमार हो, जो बो विद्या हीकेड़ो हो। हीकेड़ो हो। एक संत महात्मा कनू। अच्छा। जो कियो बो विद्या केड़ी हीकेड़ी के मैं घोड़ो बण सकूं। हो। रात रा मैं लड़को बण सकूं। बण सकूं। तो बो लड़को बणियो, बो लड़को बिन लड़की रा बाल देखे एड़ा मोटा। ओहो। बो कियो रे राम जी, कांगरू देश रे में रेऊं मैं। एन मैं इत्तो मोटो हेगो। हेगो। एन एड़ा मोटा बाल देख्या को। कोनी किने। किने मोटा बाल नी देख्या, गज गज मोटा बाल। हाँ। बू एकदम बो कांई करे, बिने पूछे। पूछे है। लड़की ने। बा लड़की एकदम डरी। कियो रे राम जी, यो घोड़ो हो न हमें। हाँ ना, हाँ भाई, यो लड़को बण गो। लड़को बण गो। हाँ। कियो सोई गुना माफ है, तू डर मती। डर मती। हैं के मैं जादू रो घोड़ो बण जाऊं, हाँ। जादू में लड़को बण जाऊं, बण जाऊं। और चिंता मती कर। कर। थारे इत्ता मोटा बाल फूटरा। ओह। घड़ी देखे जड़ी, बू बा सांवली सूरत पण फूटरी घणी ही। फूटरी ही। बा यूं बातां करे, अड़ने बू कांई करे के बा राजकुमारी बैठी ही। बैठी है। बा रात रा बैठी हुई, कियो घोड़ा निंग करूं के। हाँ। देखभाल तो बारी राखेड़ी बू। ही। जण बा नित रोज बा चंपा ही चरावती पावती। पावती। बो रात रा लड़को बण जातो। बण जातो। के बा एकदम देख्यो राजकुमारी ने, कियो रे घोड़ो कठ गियो? हाँ। यूं देखे न बू शोभा रे मायने बा चंपा, हाँ। एन बो घोड़ो बातां करे है। बाळां री। हाँ सा। बा राजकुमारी होच्यो रे, घोड़ो कड़ने गियो न आ बळ बातां किन्नू? किन्नू करे है? बिने री आई तो बाईज। आई है बाईसा ने। बाईसा ने री आई के सुबह दिन उगण दो। हो, हो। चंपा री चामड़ी पड़ाई देऊं। पड़ाई देऊं। मार घोड़ा ने कटे गमायो के। हाँ सा। हम बा बाळां री बातां हुणे बू करे, दिन उगो न बा तो एकदम इने पाछी चंपा ने मेलां में बुलाई है। राजकुमारी कियो मेलां में आओ, बिन चंपा ने को हड़के दासी ने। हाँ। तो के मार घोड़ा ने पा चरा न आऊं। आऊं। के कोई चरावणो कोई पावणो, बुटे मेलां में बुलायो आपने बाईजी। हाँ सा। तो के बाईजी सोई गुना माफ है, आप क्यों राता रा रिया यूं? आहो, थाने क्यों रीस आई? गुस्से में। इतना गुस्सा में क्यों? तो मार घोड़ो कठ गियो? आहो। के थार घोड़ो कोनी हो, वो मिनख है। मिनख है। रात रा मिनख बणे। बणे। के कोई मैं नी हुणवाई करूं। हाँ सा। तू मिनख हूं बातां करती न मारो घोड़ो कटे गमायो? गमायो? कियो थार घोड़ो बो बंदियो मांई देख लो। हाँ। के मारे तो देखणो कोनी। हाँ सा। एने थाने तो मैं तो हमार 12 बजे नी। हाँ। जने घाणी में घाल पिलाई देऊं। थे तो रात रा के अटे राजा रजवाड़ा में आप मिनख हूं बातां करो। करो। बिन चंपा ने केवे। हाँ सा। वो घोड़ो बू बातां करे है। हुणे। हाँ। बातां हुणे न कियो रे राजकुमारी हमारी ने चंपा ने मराई दे। मराई दे न बाके बाल कटान थने मोडी कर देऊं के। कर ले। थारी बाल नी शोभा बेवे के। बेवे शोभा। थने तो मैं मोडी कराई देऊं। बो जादू जाणतो। हाँ सा। बो अटी अटी ताको राख। हाँ। एन बे तो हगळे आपरे बातां में लागोड़ा। हाँ। एन बिने चंपा ने ले घोड़ो तो। हाँ सा। एन बूटी थारा कान। ओहो, रवाना गिया कटे। बो तो बू एक लेटर लिखन गीप गयो है। बो घोड़ो बणेड़ कोनी। हाँ। बो तो लड़को हो पछे। हो। बो लिखन गीप रो पानो नाख दियो बिन माथे, शोभा माथे। शोभा माथे। कियो थामे इतनी अकल वे, हाँ सा। तो इना बाल काटे जद मैं राजकुमारी ओहो। जाणू के। जाणू हूँ। जो चंपा रा बाल केकर काटे, मने काट न बतावे, उण दिन जाणू के आ राजा री लड़की सही है। सही है। नी जण जाणू थू इवी है। है। हाँ। बो तो आपरे बूंटी थारा कान बिने चंपा ने ले। गयो। एने जादू आपरे कांगरू देश में आई। गयो है। आपरे रजवाड़ा में आई गो पाछो। हाँ। राजा रे। आयो। अड़ने बू बा राजा री लड़की कियो चंपा कड़ने गी, चंपा कड़ने गी, घोड़ो कड़ने गयो है। देखे तो घोड़ो ही कोनी, बा चंपा ही कोनी। कोनी चंपा दर्शे। बिन माई बू जान बिन लकड़ी रे मेल में गळो काढे न बो लेटर पड़्यो लिख्योड़ो। लिख्योड़ो। पानो। बाच्यो न कियो थार में करमात हेवे तो चंपा रा बाल काटे जद मैं जाणू के राजकुमारी है। नी जण जाणू तू इवी। तो बू बिने हमें बा कम कोनी, बाई कमती माया कोनी। कोनी। राजा री लड़की। हाँ। बिने रीस आई तो बाई आई है। के अरे, ओ तो हो तो मिनख। ओहो। एन मारा पिताजी कनूं इत्ता रुपया ले लिया। ले लिया। एन जादू करन ओ तो आपरे लेन लंबो गियो। पण मैं बाल काटूं जदी जक पड़े, जिते मने नी पड़े। कोनी पड़े। हमें बू बिने चिंता लागी तो बाईज। लागी। तो बिन पिताजी ने तो ठा है कि भाई घोड़ो उठे ही हेला। उठे ही हेला। बे केने गळो काढे उठे लाई। कोनी काढे। तो माँ ने जान बा के दौड़ी दौड़ी गिवी कागद लेन के माताजी, माताजी। कियो काई बेटा? अच्छा। के भाई चंपा ने बो मिनख घोड़ो बणड़ो। हाँ। एन बो घोड़ो लेन जातो रियो है। मैं बीनी पाछी खोज करूं। करूं। एन बिना बाल काटूं जद मन जक पड़े है। हैं के मैं बाल काटूं जद जक पड़ी। हाँ। अरे बेटा, थू औरत, थू लड़की, हाँ, हाँ। एन तू बाद बेबाद मती कर। हाँ। एन कठे तू लार जाई, बळन दे, थारे काई कोनी बा दासी। वाह। थारे काई लेणो देणो। एन घोड़ो गियो तो छो। गियो जाऊं। थारा पिताजी कने कमी है कोनी, खजाना में घणो ही पयो, टको पड़ियो। हाँ, हाँ। एन तू चिंता छोड़। दे। के नी, नी माताजी, चिंता छोड़ूं कोई नी। बा कीकर गी के एड़ा मोटा बाल बिनी शोभा हुवे। एन मैं इत्ती राजकुमारी फूटरी, हाँ। तो मन्ने पनीजियो कोई नी। बिने री आई तो बाईज। आई है। तो कियो कीकर जाई? हाँ। के थे पिताजी ने ठा पड़न देजो मती। हाँ। एन मने देवो एक घोड़ो। घोड़ो। एन मैं मर्दानी ड्रेस पेर न मार जाऊं, निंग करना, मैं 2 महीना में पाछी आई। जाऊं। मैं ठगाऊं कोनी के आपरी लड़की हूँ। हाँ सा। तो माँ कियो सौ ही गुना माफ है, जाओ। बू रवाने वे घोड़े अवसवार हे, मर्दानी ड्रेस पेर। हाँ सा। एन हेंग होपो पड़ियो न बा तो एडी ठोकी गयो घोड़ा रे। गया। एन बू तलवार ले लिया हाथ रे मायने, हाँ। एन रवाने हे गया है। तो बो लिखियोड़ो पानो के कांगरू देश रो हूँ मैं। हमें बू, हमें पहाड़ियां, झाड़ियां कई आवे। आवे है। बेता, बेता, थेड़ ताई एक बू जंगल मायने झूंपड़ी दिखाई दीवी। दिखाई आई है। झूंपड़ी दिखाई दी, बू न जंगल झाड़ी आई, न कियो रे, झूंपड़ी में कोई कोई है के? है मानखो। मानखो। अच्छा। बा राजा री कंवरी काई करियो, बीने हगे ठोड़ी घोड़ा ने ऊभो राख दियो। एन बा सीधी गिवी उठे झूंपड़ी में। अच्छा। तो बू बिने हाथ में तलवार लेवड़ी। लेवड़ी। धके संत महात्मा बैठा। बैठा है। संत महात्मा बैठा, बू संत महात्मा पल लगेड़ा बैठा। हाँ। बा प्रणाम करियो। करियो। संत महात्मा बू पल लगेड़ा, आंख एकदम खोली। हाँ। के बा तलवार हेठी पड़ गई है। संत महात्मा होच्यो के ए बाई, हाँ। नी, ए लड़का, थू मन मारने आयो काई के? आयो काई तलवार ले। जण बू, बो काई कियो? हाँ। के सौ ही गुना माफ है संत महात्मा, थे मोटा हो। मोटा हो। थाने मैं कीकर मारूं? नी मारूं। मैं थाने मारूं कोई नी। आप संत महात्मा हो, आपने दिसे जड़ी मने केवो के। केवो दिष्ट देखो। दिष्टि देन देखो। हाँ। जण कियो मैं दिष्टि देन देखूं, जण बाई थू लड़की है। लड़की है। तो कियो मैं तो हूँ तो लड़की ज। हाँ। और कांगरू देश कटे एक है। है। हाँ। तलवारू काई करी? के तलवारू काई काई करूं, मारे दासी। एने लड़को बणन आयो के लड़को तो हो, हो। पण बणन आयो घोड़ो। घोड़ो। मारा रावळा में रियो। हाँ। और मारे दासी लेन जातो रियो है। रियो। बीनी मैं दोनां री माथो उड़ाऊं, बीने मैं मोडी करूं दासी ने। करूं सा। हैं के मैं दासी ने मोडी करूं, इत्ता तो मोटा बाल। हाँ। हैं बीने घोड़ा हाथे बा जाती रिवी। तो काई कियो बो संत महात्मा बू। अच्छा। के राजा री राजकुमारी, हाँ। तू इतनी रीस मती आव। मती आव। बो लड़को मार कनूं विद्या हीकी। हीकी है। हैं के बो लड़को मार कनूं विद्या हीकी, बो एकाएक लड़को है। है। बीने मारजे मती। हाँ। और लड़की नी मती मारजे। थारे मन में तेवड़ी जको तू कर। लेजे। तो के मारे मन में तो बाल काटणी तेवड़ी। ओहो। तो मैं थने आशीर्वाद देऊं, तू बाल काट लेजे, काट लेजे। पण मारजे मती। घाव मती घालजे। हाँ सा। तो बू बा तो आग्या ले, एन बा तो उठूं रवाने गई। हमें बू बो बताई दियो घर, हाँ, गढ़, हाँ। एन बो लारे बढ़िया बाग लागोड़ो बगीचो, लागोड़ो। बो बताई दियो। जण कियो थू हमें लड़को तो बणड़ो है, पण एक फूला मालण है। फूला मालण है। उने घरे जातो रे। बो थने हेंग होई दे दे, थने बो मेल बताई दे। हैं के बो मेल बताई दे। हाँ। तो बो तो आपरे जान फूला मालण बा धके बू फूल खूंटे। हाँ। उठे जान ऊभो रे गो। तो कियो कुण है भाई मार्ग बेता? हाँ। के भाई मैं राजा रो लड़को हूँ। लड़को हूँ। हैं के मैं राजा रो लड़को अटे? हाँ। अटे भाई मैं तो मारे धके गांव जाऊं हूँ। जाऊं। एन थाणे घरे रात दो रात रेवणो है। रेवणो है। तो भाई रह जा, मारे तो बेटा जड़ो है। यस। तू रे। जा। तो वो फूल बढ़िया वो छाब भरन लेन आई नी बा। हाँ। फूला मालण। हाँ। बो बू आ तो लड़की जी, लड़को बणोड़ो। हाँ। इत्ता फूट रा बू फूल री माला बणावे, जिसका नाम, रंग रंगीला फूल घाल घाल। गजरा बणावे। गजरा बणावे। हाँ। बे माथा रे माई, बाळां रे माई ने फूल बू पोवे, ठोड़ ठोड़ जका बढ़िया बणावे। हाँ। तो कियो के भाई, ए फूल थे बिने दे दीजो के। हाँ। किने? बिन चंपा ने। बा चंपा दासी, बा तो राणी बणगी बिन लड़का री। बणगी। जण कियो मने पूछ लियो तो मैं काई तो थाने पूछे थे कहजो भाई म्हारे घरे म्हारी भाणजी आयोड़ी है। आयोड़ी है। हैं के तो थे इतो कह दो म्हारे घरे भाणजी आयोड़ी है। तो वा के कोनी। बढ़िया बू 2-3 दिन गूंथ गूंथ ने मेलिया ने फूट रा गजरा हाथां रा ने माथा में बाळ पोव ने, हाँ। बाळां रे माई ठोड़ ठोड़ मोती पोवे, ज्यूं बे फूल पोवे। हाँ। तो कियो इत्ता फूट रा कुण सजान मेले के? मेले है। फूलां मालां थे कदरे ही लेन आवो आप। पण इत्ता फूट रा कदी नी लेन आया गजरा बणान हाथ रा। हाथ रा। कदी माला बणान लाया नी, कदी बाळां में पोवण ने इत्ता फूट रा लाया नी। हाँ। थारे इत्ता हाथ री चुतराई कुण है? बताई है। जण कियो म्हारे घर म्हारी भाणजी आयोड़ी। आयोड़ी है। बा गजरा गूंथ लेवे, ए फूट रा बाळां रे माई तरह तरह रा फूल फेराई देवे, बाळां में घाल देवे जगह जगह, हाँ, बाळ सजाई देवे। वाह। तो के थारी भाणजी ने काले अठे लेन आवोला के। आवोला। हैं के थारी भाणजी ने अठे लावोला। हाँ। बा फूलां मालण बू अब जोश में भरीज गई। कियो रे भला भगवान, आपां ने केड़ो लड़को केन मेलियो। मेलियो। हम बठे बुलाई ओ लड़को ने मैं किकर ले जाऊं हाथे ने। अच्छा। हमें बू अफसोस भरीजड़ी बा सीधी उठे घरे आवे फूलां मालण। हाँ, हाँ। आन बैठी मोली मोली ने बा बोली, हाँ। राजकुमारी। अच्छा। कियो आज इत्ता मोला मोला क्यों हो? हो। के थे कह्यो ज्यूं मैं के दियो। मैं कियो म्हारी भाणजी आयोड़ी, बा तो के म्हारे हाथे लाजो। लाजो। तो ओ काई चिंता करी। मैं तो लुगाई रो रूप कर लेऊं जणे। ओहो। के कीकर करो? के म्हारे कने कपड़ा है। है घर में। तो बू बिन घोड़ा रे खन्ने जा, ऊपर जान आपरी थैली ला। हाँ। एन बढ़िया होळे हिणगार कर लियो है। लड़की होळे हिणगार करन बू बढ़िया बे गुलदस्ता गूंथ, हाँ। हाथां रा गजरा गूंथ। ओहो। एन माथे छाबड़ी ऊंचन रवाने गी है। हमें फूलां मालण बे सीधा जावे बू महलां में। जावे। बू हमें ऊंचीड़ी छाबड़ी। हाँ सा। महलां में जाती रेवे है। बा राजकुमारी इत्ती तो घूंघटो काढ़ियो बू। काढ़ियो है। तो धके जान बा छाबड़ी नीची मेल दीवी। तो बाईसा राम राम करिया, धके बा दासी बा तो। एन ए बाईसा। बाईसा। बाने ठा कोनी, राते फूलां मालण जाणियो के भाई वो तो लड़को है। लड़को। ई लड़की बणोड़ी है। हाँ। तो वो कियो के बाळां रे मायने मैं थां ठोड़ ठोड़ मोती पोवे नी ज्यूं थारे बाळां में फूल पोऊं के। हाँ। ए तो बूढ़ा मासा है। मासा। तो के थे आंने काई लागो? तो के मैं भाणजी हूँ, ए म्हारी मासी। हाँ सा। तो वा की कोनी, थे आपरे फूट रा भली बाळ सजा सको। सजा सको। कुण के? बा चंपा केवे। चंपा दासी केवे। बा चंपा दासी केवे। हाँ सा। तो के घूंटो नी उगाड़ो। हाँ। के भाई मने लाज आवे के। म्हारे तो घड़ी भरी रेवणो, केन घूंटो उगाड़ू। हाँ, शर्मा मरो। कठी राजा रो लड़को ही आ जावे के थाणा कंवर सा आ जावे। हाँ सा। मैं तो घूंटो उगाड़ू कोई। तो बू जगह जगह फूट रा बे फूल पोवे। हाँ। बाळां बाळां में। हाँ सा। बा तो आपरे घणी करीन कोई थोड़ी करीन बाळ काट दिया है, मोटी कर ली। ए लेडीज बाळ कर दे इत्ता तक। ओहो। बिने तो 22 करनी। करने। बाळ काट। हाँ सा। एन बारे नीरता बा दासी तो पड़ीड़ी ही कोनी। कोनी ही। बा बारे नीरता लिख दियो बिन माथे, भींती माथे। ओहो। के भाई तू घोड़ो बण्योड़ो। बण्योड़ो। एन मैं इतनी खूबसूरत लड़की, हाँ। तो मने पनीज ला सकतो। एन म्हारी दासी ने लेन आयो। हाँ। एन थू बठे काई केन आयो के थामे औकात देवे तो बाळ काट। काट दिया हूँ। तो मैं तो राजा री राजकुमारी हूँ। हाँ। मैं कम कोनी हूँ। कोनी। ए मैं बाळ काट ने दिया हूँ। ए लीजूं बाळ काट ने, हमें थारूं वे जको कर रे। लेजे बादरी। बादरी। हाँ। बा तो बाळ काट बू थैली में घाल। ओहो। एने सीधी मालण घरे आई। आई की फूला कने। फूला कने आई ने फूला घरे आन कियो ए फूला, के हाँ, के म्हारे तो घरे काम है। एको मैं तो जाऊं। मैं तो जाऊं जकी बात, म्हारो जीव उठ। उठ गो है। तो कियो भाई जाओ, म्हारे काई करनो। जाओ। हगे मर्दां ड्रेस लगाई। दियो है। मर्दां ड्रेस लगा, हाँ। बैठ घोड़ा माथे, ओ। एने बूटी थारा कान। कान। बा तो आपरे रावळा में आई। आएगी। हमें बू अड़ने वो राजकुमार आयो उठे महलां में। आयो है। आयो अन बे बाळ आवता ही वो तो बाळ देखे, मोटा मोटा बाळ देखे घड़ीक। ओहो, गज गजरा। गज गजरा कियो एड़ा बाळ देखे अन कोई भले देखूं। देख। वो बाळ देखे ना फिरे न के बाळ फूट रा गज कामणी, बाळ फूट रा गज कामणी। पटक दियो। बिनो नाव पटकियो न धके जान कियो के फूल यूं देखे न बाळ यूं पड़े कीकर, नीचा फूल गिर पड़े। हाँ। धके वे बाळ खोले। ओहो। एन बू बेंत बेंत रा बाळ होयोड़ा। होयोड़ा है। राजा सा मन में होच्यो, राजा रो लड़को रे राम जी, बाळ। बाल कटी गया। के थारा बाल कटे गया? गया है, कुण कतरिया? तो की ओले राजा रा लड़का ने की ओले, मने तो ठा ही कोनी के। ठा ही कोनी पड़ी। मने ठा ही कोई। फूलां मालण आवे रोजीना। हाँ। जको बिण हाथे भाणजी आई बिनी। आई ही। बुन हामी देख्यो भीत रे माथे लिखियोड़ो। हाँ। के मैं राजा री राजकुमारी हूँ। मारा पिताजी ने छळ छळा, हाँ, इतो रिपियो दिराई दियो आपरा व्यापारी ने। व्यापारी ने। अने पछे थे मारी दासी लेन आया अठे। आया। तो मैं इतनी फूटरी खूबसूरत लड़की ही। आई। तो आप इता मिनख बण जाणता तो मने परणीज लाया कानी। लाया कानी। ए मैं बाल काट ले जाऊं, आप हुवे जो कर लेजो। लेजो। हाँ। तो बू राजा रो लड़को बोलियो रे, वास्ता रे माई राजा री लड़की तो राजा री लड़की ज है। अन आपां दासी परणीजन लेन आया। आया। तो आपां रे तो गलती है। आपां रे माई राम है तो आपां लड़की परणीजन आवता राजकुमारी। हाँ। अन बू बे तो आपरे राजा रो लड़को तो पाछो ढीलो पड़ गयो है। कियो हमें करां तो काई करां? काई कर सकां? हमें बठे जावां तो राजा साहब घाणी में घाल पी ले। पी ले है। तोप रे मूंडा उड़ावे। हाँ। तो हमें नी तो पर बठे हालणो अने कोई बात। हाँ। तो बू बा हेजड़ी दासी, हाँ, अन बो राजा रो राजकुमार उठे रिया, रिया। अन खाया पिया ठाट करिया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।